उषःकालगम्यामुदात्तस्वरूपाम् अकारप्रविष्टामुदाराङ्गभूषाम् अजेशादिवन्द्यामजार्चाङ्गभाजाम् अनौपम्यरूपाम् भजाम्यादिसन्ध्याम् सदा हंसयानाम् स्फुरद्रत्नवस्त्राम् वराभीतिहस्ताम् खगाम्नायरूपाम् स्फुरत्स्वाधिकामक्षमालाम् च कुम्भम् दधानामहम् भावये पूर्वसन्ध्याम् प्रवालप्रकृष्टाङ्गभूषोज्ज्वलन्तीम् किरीटोल्लसद्रत्नराजप्रभाताम् विशालोरुभासाम् कुचाश्लेषहाराम् भजे बालकाम् ब्रह्मविद्याम् विनोदाम् स्फुरच्चन्द्रकान्ताम् शरच्चन्द्रवक्त्राम् महाचन्द्रकान्तात्रिपेनस्तनाढ्याम् त्रिशूलाक्षहस्ताम् त्रिनेत्रस्य पत्नीम् वृषारूढपादाम् भजे मध्यसन्ध्याम् षडाधाररूपाम् षडाधारगम्याम् षडध्वातिशुद्धाम् यजुर्वेदरूपाम् हिमाद्रेः सुताम् कुन्ददन्तावभासाम् महेशार्धदेहाम् भजे मध्यसन्ध्याम् सुषुम्नान्तरस्थाम् सुधासेव्यमानाम् उकारान्तरस्थाम् द्वितीयस्वरूपाम् सहस्रार्करश्मिप्रभासत्रिनेत्राम् सदा यौवनाढ्याम् भजे मध्यसन्ध्याम् सदा सामगानाम् प्रियाम् श्यामलाङ्गीम् अकारान्तरस्थाम् करोल्लासिचक्राम् गदापद्महस्ताम् ध्वनत्पाञ्चजन्याम् खगेशोपविष्टाम् भजे मास्तसन्ध्याम् प्रगल्भस्वरूपाम् स्फुरत्कङ्कणाढ्याम् अहम् लम्बमानस्तनप्रान्तराहम् महानीलरत्नप्रभाकुण्डलाभ्याम् स्फुरत्स्मेरवक्त्राम् भजे तुर्यसन्ध्याम् सदा तत्त्वमस्यादिवाक्यैकगम्याम् महामोक्षमार्गैकपाथेयरूपाम् महासिद्धविद्याधरैः सेव्यमानाम् भजेऽहम् भवोत्तारिणीम् तुर्यसन्ध्याम् हृदम्भोजमध्ये पराम् नायमीडे सुखासीनसद्राजहंसाम् मनोज्ञाम् सदा हेमभासाम् त्रयी विद्यमाद्याम् भजामस्तु वामो वदामः स्मरामः अनाथम् दरिद्रम् दुराचारयुक्तम् शठम् स्थूलबुद्धिम् वरम् धर्महीनम् त्रिसन्ध्याम् जपध्यानहीनम् महेशीम् परम् चिन्तयामि प्रसीद त्वमेव अनाथम् दरिद्रम् दुराचारयुक्तम् शठम् स्थूलबुद्धिम् परम् धर्महीनम् त्रिसन्ध्याम् जपध्यानहीनम् महेशीम् परम् चिन्तयामि प्रसीद त्वमेव अनाथम् दरिद्रम् दुराचारयुक्तम् शठम् स्थूलबुद्धिम् परम् धर्महीनम् त्रिसन्ध्याम् जपध्यानहीनम् महेशीम् परम् चिन्तयामि प्रसीद त्वमेव आवाहनम् न जानामि विसर्जनम् पूजाविधिम् न जानामि त्वम् गतिः परमेश्वरी।